उन आंखों को हंसना भी क्या, जिन आंखों में पानी ना है। ओ जवानी जवानी नहीं, जिसकी कोई कहानी न है। जिंदगी की न टूटी लरी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी। ई कोनो चीज रामायण के ना हो ना, तरह के बरियार कलाकार एगो जनकार तोरा के आज के चमकता सितारा उभरता ज्ञानी तरह के मंटी कप व्यास के गद्दी बा, व्यास के काम बा। 5 मिनट भी प्रसंग जन उपलक्ष्य में हम सब आइल बानी। आज दिन नहीं गावत तो हमने के कोनो व्यास नहीं खी ना, व्यास जी हमने के कहेला लोग, लौंडा जी ना कहेला लोग ना, नचनिया जी लोग ना कहेला ना। लेकिन आई पहले कुछ सुनाओ था सावरिया सावरिया ओ भय सवरिया ये दुनिया में हम सब जो आइल बनी तो कहीं ना कहीं अच्छाई के प्रतीक हमने के लेके जाए के बाद। राजा हो के, रंग हो के, छोट हो के, बड़ हो के, अमीर हो के, गरीब हो के, गोर हो के, सामर हो के, कौन हो के, ये संसार से कुछ ना कुछ अच्छा चीज लेके जाला। मीन के तनी और बढ़ा दो, करे नाम दुनिया में रह जाला। आज एक खाली गलती कइले बा, ओकरे संसार में कुछ ना रह जाला। एगो भक्त बनवारी से कहले कि हे सरकार, कैसे बबुआ एक कन्हैया बताओ ना, हरे यही कहिया बाबू, एक कन्हैया बताओ ना, अइब कहिया। एक कन्हैया बताओ ना, अरे यही कहिया बाबू, भइल बा जमाना कब के भइब रहिया। भइल बा जमाना कब के भइब रहिया। एक कन्हैया अरे बताओ अइबा कहिया। कन्हैया बताओ ना, अइबा कहिया बाबू, अइबा जमाना कब के भइब रहिया। अइबा जमाना कब के भइब रहिया। नयका पुरनका में अंतर का बा, जे पुरनका बा उ तोप के बा, आ नयका बा उघार हो गइल बा। इहे नयका पुरनका ह बबुआ। ए जे मुर्की बा, ए बुलबुल, पहिले के नारी चले केसिया सवारी, अब के मेहरारू लोग के बदन बाबू है।
माननीय व्यास जी अर्जुन बाबू व्यास जी 20 रुपया का पुरस्कार देनी हार्दिक प्रणाम करो व्यास जी के केने बनी व्यास जी अर्जुन बाबू पहले के नारी चले मुर्की में चक्रधार कैसे पहले के नारी चले नारी चले केसिया साड़ी अब के मेहरारू लोग के तन बाऊ है जानतानी प्रभु रौरे मिल दोनों के नहिया जानतानी प्रभु दोनों में रौरे के नहिया बाबा जमाना कब से जमाना लक्ष्मण अर्जुन बाबू अर्जुन भैया काला में गला में बतकही में हाला में इस सब में अंतर हो जाए तू जतना देर बतिया लेता रे अनुरुद्ध बाबू बबुआ बउआ तू जतना बतिया लेता रे उतना में ते 6 गो गाना गा देते बाप रे बाप ई बुढ़िया के देखी एक और उम्र हो गई 68 साल की 68 या 8वां भतार पड़ी बाड़ी अभी अच्छा 24 बरस के लड़का के फंसा के रखले बड़ी आ तब देख लो हमरा भी आवो तरीका सुधा वाला इनका के पानी पिया के कंठी के भिजा देले बनी एगो नलका व तोरा के निहा दी का नलकावा से हां छुल आओ ना देहवे झरका दे खोले वाला नहीं खे चाप के धइले रहबू तो गम निहा लेबू लगले 16 बरिस के हो जाए पूरा 16 बरिस के हो जाई चमत्गिर मुनि के नालका है चमत्गिर मुनि के धोती कितना को बा कितन को ला जाती है देखो दिन बेच दिए हेती जुगे त नालका बा एकर कोनो बतर लाजे नहीं जोगे बुढ़िया जो ए इहे में एकरा बुझा तरीक मजूर बका अरे दादा काये लक्ष्मण तू को पार भइल कि ना भइल हां मंडली में बाड़ा तो कम से कम खाइल पियल कर धान जियान होता तू टुकु टुकु थाक एक दिन जोर जाइयो ए भैया सीटी भैया देख लो ध्यान दो भैया अंतिम में फिर मुर्की आगे जाके ना जाने कैसा धीरे धीरे घोट गया फिर से पहले प्लेन फिर चक्रधार पहले प्लेन ना जाने कैसा अब चक्रधार हे जे बा ना जाने कैसा जमाना आइल बा
से संत कई ना जाने कोई क्वालिटी है जमाना आइल बा पापी लोग के तंग से संत कई जादो लंगरा दीवाना राम शरण में नहीं बाउर भाई बा जमाना कब दे होई रही बैठ जा 5 मिनट माता जी के प्रसंग गा दी अच्छा लगे बेजाय लगे कबो मन में ना भावेला कि बढ़िया काम बैठ के करती सुख शरीर खोजेला शरीर खोजेला नचती कूदती पियती खैती मौज करती मस्ती करती केकर मन करला कि रुखल सुखल खा के भगवान के भोजन करते रही ऑर्केस्ट्रा होला जहाँ भीड़ भरा के जाके देखी आ जहाँ हर कीर्तन होता वही भीड़ जाके देखी ऑर्केस्ट्रा के चंदा के भोजन देखी अठजाम के चंदा के भोजन देखी दोनों में अंतर बा ऑर्केस्ट्रा के चंदा 500 दिया जाए अठजाम के चंदा 101 रुपया में लोग के आही आवे लगेला ए मर्दे गांव भर से वसूल ले ला उतने पैसा पूरल हा बरका तू अठजाम कराए वाला भइल बड़ो ऑर्केस्ट्रा में 500 अधिका देव माही मनीषवा के बोलवाओ ना मर्दे वह जमाना ये पर एगो हम पहले गीत गावत रही खेमटा बा कि लोगवा कहेला जमाना के दोस्तबा हमारा बुझाला जवानी के जोशबा तोपे वाला चीजवा तो पात नहीं खे तोपे वाला चीजवा तो पात नहीं खे आ तनी होई देखे चाचा लोग छोकड़िया ले जा होई देखे भैया लोग बुढ़ियो ले जा एकरा के फैसले नु कहल जाई ना तो 68 साल के उम्र में आधा से ज्यादा एकर देहिया उघार बा आलो था के बुझाला ये फैशन के बाहर बा तोरा बहिन के फैशन कहीं कर रही बहन के अच्छा हम फैशन के कहन जी गाड़ियों ना नु देनी है एकदम ना ब्यासे के कुछ कनी है तब आप सब काहे खुश बनी काहे ई लोग इतना नायका जितना न छिटिया गाँव तरह से 5 साल से 4 साल 2 साल से वो इतना नु लमहर वेद व्यास के सार बने लगा तरह से बुझाता कि माने इनकर बापो इनका सोझा नहीं खनाट सकत माने जेकर जन्मावल बा आ ओकरे सोझा जब मोच पत्ताव देवे लगा तरह से हईली आगे से आ गई बतिया लोग के सुन के झड़के लगेला लेकिन का कहीं भैया आधा से ज्यादा ये कर देहिया उघार बा आधा से ज्यादा ई को देहिया उघार बा हमरा बुझाला ई है फैशन के पुरस्कार का नाम करी चाचा जी हमरे नाम उठा दी अच्छा मित्राम मिताजी वहाँ के विकलांग है पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा आधा से ज्यादा एकर देहिया उघार बा हमारा बुझाला ई फैशन के बाहर बा छोटे छोटे कपड़ा करावेला लफरा छोटे छोटे कपड़ा करावेला लफरा ढंग से जवनिया तो बात नहीं खे तनी हई देखे चाचा लोग बुढ़ियो ले जात
भैया लोग छोकरिया ले जात जादू राजकुमार कहाँ जातवा समाज हो अरे कई युग में डूबत बा सभ्यता के जहाज जादू राजकुमार कहाँ जातवा समाज हो कई युग में डूबत बा सब और का हो नगदे की नहीं है एकदम गिन गिन के नाइट एकदम नाइट बाय नाइट। हाँ हाँ हमारे छोटे भाई आपके छोटे भाई जी भैया के छोटे भाई हमारे बड़े भाई भैया के छोटे भाई हमारे बड़े भाई 100 रुपया की धनराशि दी है हार्दिक अभिनंदन करता हूँ। हमनियों के भाई जादू राजकुमार कहाँ ये जात बा समाज हो कलयुग में डूबत बा सभ्यता के गाड़ी के लयदारी कहाता हम ही यदि प्रेम कैले बानी केहू से हम ही गीत गाओ तनी हम ही कोनो लड़की से प्यार करतनी चाहे अपना भारत के संस्कृति में नहीं खे गो लड़की से गो लड़का प्यार करे केहू केहू से प्यार करता ओकरे बहिनिया यदि कोनो से प्यार करे लगे तुरंत गोली बंदूक पर से निकल जाए। रे सारा हमार दीदिया से बतियावेलिस रे तेरा बहिन का मार दे गोली मर जाइबे और प्यार करता वो केहू से प्यार करता कहीं जीजा बनने की कोशिश करता रे। प्यार मोहब्बत के कहानी पढ़ने में अच्छा लगता है सुनने में भी अच्छा लगता है लोगों को करते हुए देखने में भी अच्छा लगता है लेकिन प्यार करने करवाने में अच्छा नहीं लगता नहीं हाँ करने करवाने में गाड़ी के लयदारी कहाता भाव से भोजन गवात नहीं तनी हाउ देखे भैया लोग छोकरिया ले अच्छा दू गो गाना भइल समझ में आइल रहा सबके कि ना साफ सुथरा ई जवान 3 गो गाना गौले बा 55 मिनट में 55 मिनट में जवान 3 गो गाना गौले बा ई ममतावा के देखी ना के लेके बन लगा तर फूल में सुगंध ना रहता है तो घास कहते हैं बाप रे बाप बर्दाश्त नहीं के हो हमारा मंडली में अली हा उम्र के अनुसार भी शरीर का सुगंध और दुर्गंध पता लगता है उम्र के अनुसार शरीर का दुर्गंध और सुगंध दोनों पता लगेगा भीरी में जब हमारा ऑयली हा तो बुझाइल है कि कहना ठेका कौन ये 7 महीना के देह में राख के आई भीड़ में आ गइल बड़ी रे बाप अब ई ना कि सेंट उंट मार लेवे के चाहिए कम से कम उम्र भइल त मेकअप कर तरु तो सेंट उंट एक आध गो किन ले बस सेंट देखी तो आना तो कह के फोग मार दिए बने सेंट के बदला तो पाद के अच्छा सेंट तेल उलबा के ना तेल उल तेलो बा वैसलीन बा भेसलीन अच्छा ओहो वैसे दाऊ काम करे ना तो तो खखार बनू कार का है लो यो हदे कोई लग एक बार 5 मिनट पर संग रस सुन ली कहां से बाबू बुआ कहां से
रंभ करंभ तनु